नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, कोई महात्मा कह्यो है, जैड़ो पीवे पाणी और एड़ी बोले वाणी, और जैड़ो खावे अन्न एड़ो हो जावे मन, और जैड़ो करे संग एड़ो लागे रंग, जैड़ी राखे दृष्टि और एड़ी दिखे सृष्टि। दोस्तों, जैड़ा मनुष्य रे मन रे मो भाव हुवे, जिण प्रकार रो संग करे, जिण प्रकार री संगत करे, उणरो फल उण प्रकार रो ही मिले। तो आज आपने एक बात सुणावां, एक संत महात्मा और दो छोरों री। संत महात्मा कीकर तो सोरों रे सोरी करियोड़ो धन उपयोग में लेवे और महात्मा री मन रे मो छोरी करने री आवे, तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और इण चैनल माते अगर आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। दोस्तों, एक कोई गांव रे मो दो छोर हा। वे कई करता, दिन दिन तो आपरे कठे ही गांव रे मो यो मिनकों रे भेळा ही फिरता। कदी ठा नी पड़ण दियो के भाई म्हे छोर हों। वे मिनकों रे हाथे ही फिरता, घूमता, रात पड़ती बोरो रंग बदल जावतो। यानी दिन भर फरन वे देख लेता माहौल, किण जगह छोरी करनी है, किने छोरी करनी है, कऊं छुरावणो है और कीकर छुरावणो है, कठे कई चीज पड़ी है। इण चीज रो दिन दिन में वे सोर सब पतो लगा देता और शाम होते ही वे उठूं रवाना होता, वा चीज छुरायो ही रहता। वे सोरी करने जावता नी, कदई वे खाली हाथे पाछा आया ही नी। गया तो वे छोरी करन ही आया। अब वाने सोरों ने आपरे मन रे मो पूर्ण भरोसो वे गयो। हर कोई देखो मिनख काम करे, आपरे आत्मबल माते, आपरे काम माते पूरो भरोसो तो हर कोई राखे कि भाई माने ओ काम करणो आवे, ओ काम मैं कर लेवां। तो वे छोर हा, वोने छोरियों करनी आवती और वोने इण माते पूरो भरोसो, पूरी निष्ठा ही कि आपे जाओ तो खाली हाथ कदे ही नी आओ। अब दोस्तों, वे कई एक फिरता, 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 फिरता एक कोई गांव रे मो गया और एक सेठों री दुकान फाड़ी। अब सेठों री दुकान फाड़ी, बे सोर सेठों री दुकान पहली बार फाड़ी। सोरियों छूटी हूनी तो घणी कियोड़ी, पण वारे कहूं है, कोई किराणे री दुकान रे मो हाल तक बे कदी बड़िया नी। अब सेठों रो केड़ो नेम है, दन बदे आपरो गलो हंभाळे, गलो हंभाळ बे रुपया हैंग हिसाब किताब कर हेठ घरे लेन जाता रहे। उण दुकान रे मो 1 रुपयो नी राखे। सेठ आपरे दिन बदियो गलो हंभाळियो, गले रे मो जित्ता रुपया हा, उण रुपयों ने ले एन आपरे घरे गया परा। और उणी दुकान रे मो रात रा छोर बड़िया। बीजो तो की हाथ आयो नी, मैदो पड़्यो हो, घी पड़्यो हो, चक्कर पड़ी ही, काजू पड़्या हा, किशमिश पड़्या हा, दाकों पड़ी ही, बादाम पड़ी ही, पिस्ता पड़्या हा, मूंगी, मूंगी, मूंगी है जको वस्तु हंदणो हंदे जकी वस्तु है उठे पड़ी ही। अंजीर धराधरी उणे मोयने हा। छोरों मन में देख्यो, रुपया नी लादे तो की कोनी, खावण ने वास्ते कीमती वस्तु पड़ी है। आ थोड़ी थोड़ी उठा लो। अब दो जणा हा, एक थोड़ो थोड़ो जाणकार हो, दूसरो तो बिल्कुल ही जाणकार कांई कोनी। लेकिन के नी, जैड़ो करे संग, ऐड़ो लागे रंग। एक दिन सोर रे भेळा जाता रहो तो सोरी तो पक्की हीक जाओ। और उण सोर जिती कळा तो नहीं हीको, लेकिन उणरा जो भाव है, उणरो रंग है जको पूरो ही लाग जाई एक दिन में। मन रे मो रोज बात खटकी कि आपणे मौको मिले तो छोरी करणी। अब दोनों घी, चक्कर, मैदो, काजू, किशमिश, बादाम, पिस्ता, अंजीर, ए सब वस्तुओं ले हेन उण दुकान रे मूं बाहर निकळ सीधा रवाना हो गया। अब मन रे मोय विचार देखियो, अब आटो है, घी है, शक्कर है, इयो आ न्यारो न्यारो तो कोम आवे कोनी। आटे रो फाको लियो वे तो क्यों हकरो थोड़ी लागे। अगर घी कोरो पियो वे तो कोई बढ़िया थोड़ी लागे, और खोंड कोरी खादी वे तो कितनी खा सके, बढ़िया थोड़ी लागे। घणी खादी वे तो शुगर पैदा हो जावे, और घी घणो खादो वे तो शरीर में ठहरे कोनी। आटो घणो खादो वे तो दूजो आन मर जाओ। एन हागे ये तीन चीजों भेळी कर ने भूंज न एन हलवो बणायो वे तो पसे खावता खावता ही नी धापो। पण बणावो कठे, कोई जगह तो होणी चाहिए। अब सोर मन में विचार करे, गांव बारे एक मंदिर, मंदिर रे मो एक महाराज रे। महाराज ब्रह्मचारी हा, ब्याव कियोड़ो हो कोनी, जिंदगी रे मो छोरियों करियोड़ी ही कोनी, और आप माळा ही फेरता और एकला ही रहता। अब सोर दोई उण मंदिर में बड़ गया, महाराज तो हूता बोला बोला। महाराज एकला हा, कदी मन होतो तो रोटियों बणान जीम लेता, एन मन नी होतो तो यूं ही भूखे ही हो जावता के हवार रो बणान भेळी जीमो। महाराज आळो कर लेता। सोरटा दोई उण मंदिर में बड़िया, महाराज ने हूता देखिया। मन रे मो विचार कियो, महाराज तो हूता है, महाराज ने जगान कई करो, देखो कड़ायो पड़्यो है, खरपो पड़्यो है, एनो गैस रो सूलो पड़्यो है, पाणी पड़्यो है अठे। आपणे सहीजे जकी हैंग वस्तु पड़ी है, महाराज ने जगान करो कऊं, अपनो काम करो कऊं, अबे बणाओ कऊं। बीजोड़े सोर कह्यो रे, अगर महाराज जागगा तो अब कई करो, हाको कर दियो तो गांव वाला कने उठा दे। दो जणा, महाराज हाको करी कीकर, अबे दो जणा हो महाराज ने हीरो जिमा दे और हीरो जीमणे हूं महाराज नी मान्या तो महाराज ने माड़ी राख दे। अबे दो जणा हो, महाराज एकला धारो कोनी। वा दोनों काम हुरू कियो, गैस जगायो, चूल्हो जगायो, उण माथे कड़ायो मेल्यो, थोड़ो गरम करन और वाणिये रे अच्छो घी लावड़ो हो, अच्छो, उण घी ने कड़ाई रे मों नायो और नो परो, नान मो थोड़ो ऊनो कर घी गरम कर मों नायो मैदो। एन पसे बो खरपो हलावणो कियो हुरू, खड़, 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 खड़। अब सेठ लोग बहुत बड़ा होशियार हा, चतुर हा। जद तो सेठ लोग पुराने समय में व्यापार कर सके हा। सब हूँ ज्यादा व्यापार वाणिये कने होतो। आज भी वाणियो सब हूँ ज्यादा व्यापार रे में आगे है। अब देखो बे भूंजणो शुरू कियो, थोड़कियो आटो गरम होयो, उण आटे रे मुंह भरमल आवण ढूकी, सुगंध आवण ढूकी, 2-2 किलोमीटर जावण ढूकी। किनी मनकों रे हुता हा, रात ही, कोई जागतो अन किनी सुगंध आई तो मन में विचार कियो, भाई महाराज मोड़ा आया होई, आज हीरो बणान जीमता होई, बीजो कहूँ होसे। महाराज रे नाक रे मां वा भरमल गी न सुगंधी, एन महाराज ये एकदम खड़कड़ी खान जागा। कह्यो, कुण है रे? वे सोर बोलिया, महाराज, बोला बोला हुता रहो कोनी, थोरे करणो कई है, हीरो थोने जिमा दे। महाराज कह रे, थे छोर हो और रात राटे हीरो बणावो। उण समय में महाराज ने कह्यो, महाराज, मैं भले ही हीरो बणावो, हाग बणावो, खीचड़ी बणावो, थे थोरे बोला बोला हुता रो, थोने मैं जिमा देऊं, थे हाको ही मत करो, ने हाको कियो मैं दो जणा हो, थोरो मुंडो बांध दोला। महाराज देखियो रे दो नुकसान हुई, हीरे हूँ ठोके रहे हो, ए दुष्टी मुंडो बांधेला, इण करती तो ओ हीरो जीमणो कोनी, आपणे कहूँ है। आज तो अबे भेळू कियो कोनी, पेट हेठो भर लो। एन रात आ होरी निकली, आ मोटी डाकण रात, भूखे हूँ कीकर निकले? वा भाई महाराज बोला बोला हुता रिया। आधे एक घंटे हूँ वो मादरिया पड़तो हीरो तैयार होयो, ऊपरों काजू, किशमिश, बादाम, पिस्ता काट काट नोख्या है। एन काई वो हलवो बण्यो है, मुंडे रे में तो पाणी आवे। अगर बात करो तो एन आप हुणो, आपरी मुंडे में पाणी तो आतो वही। खैर देखो, तीन थालियों रे मो ठार्यो, दोयों में तो अलग-अलग सोरटों रे और तीसरी थाली रे मो महाराज रे वास्ते ठार दियो वो हलवो। अब महाराज जी बैठा होया, दो बे सोर, वो हलवो जीमणो हुरू कियो है, थू हाल मूं आऊं, थू हाल मूं आऊं। हैन कंवळो कंवळो, हैन लारे अंगूठो रो जोर होरो जाए, सावणो ही नी पड़े मुंडे रे मो। धापन पोर होया सळू बीजो कियो। अब देखो महाराज री बुद्धि फुरी। महाराज मन में विचार देखियो रे, ओ हीरो तो पहली बार जीम्यो है, एड़ो हीरो तो मैं कदी जीम्यो ही नी। अब महाराज सोरटों ने पूछियो रे थे, ओ हीरो रोज जीमो एड़ो, एड़ो हलवो रोज खावो थे? अब सोरटों मन में विचार कियो, महाराज हमणे पक्ष में तो आया रहा, जके में कोई फर्क नहीं। अब सोरियों कन रोज इन मंदिर में आ सको, महाराज किनोई के नी, महाराज नाम ही ले नी। महाराज ने कहे, महाराज पोने पड़े जणो तो रोज ही एड़ो हीरो जीमो, और नी तो धन संपत्ति हाथ आवे जणो लेन जाता रहो, बड़े कटी लाडू जलेबी खाओ बाजार में। और महाराज री बुद्धि फिरी रे, मैं ही थोरे हाथे हालूं और एड़ो हीरो जीमूं। उण समय रे मो वे सोरटा बोलिया, महाराज, मोरो काम तो सोरी करने रो ही है, और थे ब्रह्मचारी संत हो, थोरे हाथों अगर सोरी हो जाई तो थे पाप रा भागी हो जाओ। मैं तो पाप रो ठीकरो गळे रे बांधोड़ो है, मोरी तो उल्टी गिणती हुरू है, और मोरे पाप रो घड़ो ओ भरीजे है। जिण दिन ओ पाप रो घड़ो भरीज गयो, उण एक दिन मैं तो मरणा ही हूँ। लेकिन हे महात्मा, हे गुरुवर, आप हीरो जीम लियो, आप मोरे भेळो पांवडो मत भरो। एन आप भगवान री माळा फेरो, क्यों आपरी माळा निष्फळ करो? जिंदगी भर री माळा फेरोड़ी थे क्यों ऐळ गमाओ? और थे एड़ो काम मत करो, एन मोरे भेळो पांवडो थे महाराज मत भरो। महाराज तो नी माने, तो नी माने। महाराज के नहीं, मैं ही थोरे हाथे हालूं। महाराज थे ब्रह्मचारी हो, थोरे सोरियों कियोड़ी नी है, थोरे भगवान री माळा फेरियोड़ी है, एन थे मारी बात मान लो। महाराज के नहीं, मैं तो थोरे हाथे हाल, क्योंकि महाराज री बुद्धि उल्टी काम करन ढूकी के है आकड़े जणो आदमी ने ठा पड़ जावे कि अठे खाडो है, बेर को ध्यान राखे। लेकिन महाराज रे तो एन जीभ रे लारे गया परा, जीभ सटोकड़ी ही, वो मीठो हलवो खादो, एन वा जीभ भळे हलवो खावण हरू करे। जड़े तक अपनी ये इंद्रियों बस में नी वे, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार इणु परे नी वो, और शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध इणु परे नी वो, जड़ तक राम जी मिलने रो बहुत बड़ो कठिन है। अब आए जको जीभ स्वाद री होड़ी और महाराज ने हलवो हकरो लागे। महाराज उण सोरटो रो साथ कर लियो, सोरटो रो होंगो कर दियो। अब दूसरे दिन सोरटा पूरे गांव रे में फिरा अने एक हेठो रे दुकान रो पतो लगायो, इण दुकान में आज अपने बड़नो है। और महाराज ने कहो, महाराज हमें रातों को ओज को थोड़ी देर हुआ और पसे आपे तीन अठूं हाल जाओ। महाराज जी सपोर्ट करियो, हुआ कईं कोनी, आपे तीन अठूं हाल जाओ रात रा 12 बजियो पसे। अब उण मंदिर में रात रा 12 बजियो पसे महाराज रे तो वो हलवो खाणो आज ही है, जीभ रे मो यो हलवो खावण रुक रे, मुंडे रे मो तो पाणी आवे। अब महाराज ने दो बे सोर उठूं रवाने होया और बाजार रे मो हेठो री दुकान ही, एन उण दुकान रे लारे ही हेठो रो घर हो। अब सोरटां ऊं आ भूल हुगी, बो ध्यान को रियो नी कि हेठों रो घर ही नेड़ो है। अब देखो रात रा लारली साइड हूं उण दुकान रे बगेड़नो करियो छोटो सो, और उण बगेड़ने रे मोको नी तीन ही मोय बड़ गया। अब देखो तीन ही मोय बड़िया, सोरटा तो बे रुपया टका पैसा होदे, महाराज रे हलवो खाणो जको हलवो होदे। ब्रह्मचारी हा, कदी ध्यान हो कोनी हलवो बणे केणनो। घी रो बणे, तेल रो बणे, मैदे रो बणे, आटे रो बणे, हूजी रो बणे, कोई पतो नहीं हो महाराज ने। अब सोरटा तो धन होदे ने महाराज हीरो होदे उठे। महाराज थाकन कह्यो रे, ओ हीरो घी रो बणे के तेल रो बणे? जोर ऊं हाको कियो, जड़े हेठों री आंखों खुल गई। अब सेठों री आंखों खुली, सेठों कह्यो रे, इण दुकान रे मों कुण है जको हीरो घी रो बणे के तेल रो बणे पूछे? झट देतोणी हेठ बैठा होया और दुकान रो ताळो खोलियो। सोरों में तो कहे नी, सोरों रे मों 36 कळा वे, बे झट देतोणी कूदर बारे निकल जावे। अब वो बगेड़नो हाथों कियोड़ो, एक सोरटे माथो घाल मोंय झट देतोणी बारे कूद गयो। दूसरो सोरटो ही झट देतोणी बारे कूद गयो। जेड़े हेठों दुकान खोल दी। महाराज कने तो बा क्वालिटी ही कोनी, महाराज कने चतुराई ही कोनी बारे कूदण आली। महाराज मों फंस गया। ज्यों ही सेठ जी दरवाजो खोलियो, महाराज मों ऊबा वो हलवो होदे। एन सोरटों बारे ऊबो मन में विचार कियो रे थारा भला वे थारा। अपणो मेंबर अगर मों रह गयो तो दन ऊगे अपणी तो कोई खैर नहीं है, अपने पकड़ लेई। और बारे ऊबा ऊबा सोरटों महाराज ने कह्यो, महाराज थे हाथ बारे काढो, मैं थाने खोसन बारे ले लूं। महाराज वो माथो बारे काढ्यो ने हाथ बारे काढ्या, सोरटों रे हाथ रे मों महाराज रे हाथ पकड़ीज गया। एन सोरटों कांई कीनो, बे हाथ खोसणा हुरू किया, झट देतोणी। अब सोरटों ज्यों ही हाथ खोसणा हुरू किया, महाराज रा पग पग लारे रिया, जड़े हेठों पग लारूं पकड़ लिया। और हेठ ही भेळू कियोड़ो हो, थोड़ा ताकतवर हा, माल मोटियार हा, पग बढ़ान महाराज ने मों खोस लिया। अब बे सोरटा दोई महाराज रा दोई हाथ पकड़ोड़ा बारे खोसे, एन हेठ जी पग बढ़ा बढ़ा महाराज ने मों खोसे। अब वा आरे आली मशीन हुरू हुई है, दो जणा बारे खोसे न हेठ जी मों खोसे। महाराज एकर तो बारे न एकर मों, एकर बारे न एकर मों। अब देखो एक हूं दोयों रो जोर बतो वे, महाराज रो यूं घड़ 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 शरीर है जको गाजर भेजो कर दियो, रातो लाल शरीर कर दियो। पण महात्मा के एक हूं दोयों रो जोर बतो वे, दोयों हूं तीनों रो जोर बतो वे। अब सोरटा दो जणा महाराज ने जोर देन बारे खोस लिया। दोयों री हाथ पकड़ोड़ा, महाराज तो कठे ही पग मंडे, कठे ही मंडे ही नी। खोसता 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 400 बीघा किलोमीटर भरा लेन गया परा। अब 1-2 किलोमीटर दूर लेन गया और महाराज ने छोड़्या, महाराज बेहोश होन धड़ाक देतोणी दे नीसा। महाराज ने तो हाय नी आवे, क्योंकि महाराज तो पहली बार ही महाराज रे कोम पड़्यो, सोरटों रो साथ कर्यो, एन पहली बार ही महाराज उठे पकड़ीज गा। एन महाराज रो शरीर रातो लाल हो गयो, गाजर वेजो। महाराज मन में विचार करे रे, कठे भक्ति छोड़ी है, अगर भगवान रो भजन कियो वे तो ए दन अपणे मों नी आवता। गांव रा लोग तो कहवता, महाराज थोरे मों कदी फोड़ो पड़ जावे, थोरे मों कदी कोई तकलीफ पड़ जावे तो गांव रा मिनखों ने कहजो, थोरो मैं जरूर होंगो देऊं और थोरो साथ देऊं। अब गांव रे मोय लोगों रे मैं सोरियों करूं, गांव रा मारे भेळो कुण बोली? महाराज ने घड़ी एक ऊंबो पाणी बीजो पायो, सेतो आयो, अन सोरटों पूछ्यो, कीकर महाराज, भळे हीरो जीमो? महाराज कह रे, आपरो हीरो तो थे थोरे ही जीमो, मैं थोरे हीरे हूं धापोड़ा हूं, मने पासो भेळा ऊबर मंदिर में पुगा दो, थे थोरे थोरे मारे जाता रो। सोरटों कह्यो, आज तो महाराज थाने मैं बारे खोस लिया, नी तो मोरी मौत ही, थोरो ही हाथ मैं हमें आज छोड़ देऊं, क्योंकि थोरे कने वा सुतराई नहीं है, थे मोरो हाथ दे सको, मोरो हाथ देवणियो मोरे जड़ी मजबूत सहीजे। महाराज कह्यो, भाई मजबूत सहीजे तो मैं हूं मजबूत, थे थोरे भळे लाजो, मैं थोरो हाथ नहीं दे सकूं। थे थोरो हीरो थे थोरे खावो, न तो मारे आज रे बाद में मंदिर रे मों रात रा आवणो, न मारे हीरो खावणो। तो पाणी पीवे, जैड़ी वाणी बोले महाराज जैड़ो अन्न खादो। और महाराज री बुद्धि फिरी, महाराज सोरटों रे हाथे गया और सोरी करने गया, उठे पकड़ीज गया। महाराज रे मों घणा हवाल होया, जिंदगी भर याद रहे जैड़ा महाराज रे मों हवाल होया। महाराज बोला बोला मंदिर में जान भगवान री पूजा शुरू कर दी। सोर सोर रे मार्ग गया परा। और उण दिन महाराज सोरियों करने री कदेई मन रे मों नहीं लाई और सोरियों बिल्कुल छोड़ दी, सौगन ले ली। जद के जैड़ो आपे साथ करोला, जैड़ी संगत करोला, उण संगत रो ही आपने उण प्रकार रो ही फल मिलेला। दोस्तों, बात तो आ पूरी हो चुकी है, लेकिन जातो जातो बात आ कहन गई है कि नहीं, संगत करने हूँ पहला उणो बैकग्राउंड जरूर देख लेणो कि इणो मार्ग कयो है, इणी उठक बैठक केड़ी है, किणे हाथे उठे है, किणे हाथे बैठे है, कई ओ काम धंधो करे है, और उणो रिजल्ट पूरो देख ने पछे उणी संगत करनी, जद आपने कदेई कोई फोड़ो नहीं पड़े। उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, पाछा मिलोला अगले दिन एक नई वीडियो रे हाथे। जद तक आप